जय जोहार संगवारी हो, मोर नवा ब्लॉग वीडियो में आप मन के स्वागत है। हमन जाने वाला हन संगवारी हो मुनि चुआ। मुनि चुआ में संगवारी हो आज मेला लगे है और साथ में वहाँ पिकनिक भी मनात है। तो वहाँ जाबो संगवारी हो, का है माहौल ह देखथन वहाँ। मानस भी तैयार हो गए, महू तैयार हो गए हो। मानस के माँ थोड़ा तैयार होना लेट है, मन तैयार होइस तहाँ निकलते लेबो। मुनि चुआ में संगवारी हो एक ठो चुआ है वहाँ, वहाँ से पानी निकलते रहथे एनी टाइम। त संगवारी हो हमन ह रोड के वीडियो नहीं बना सकत, काहे कि रोड में वीडियो नहीं बना सकन यार, का है फैमिली वाला हन। त सीधा डायरेक्ट वहीं लेके संगवारी हो आप मन ला। तैयार होथे मानस के माँ ह, ओकर बाद निकलबो। जय जोहार संगवारी हो, बने रहो वीडियो में अंत तक। संगवारी हो, फाइनली मोर मैडम तैयार हो गए हैं, तब निकलथन यार मुनि चुआ के लिए। त संगवारी हो, हमन जाबो अंजनिया अउ मुनि चुआ भी जाबो संगवारी। अंजनिया शायद हो सकत है, लेकिन मुनि चुआ तो पक्का जाबो। त संगवारी हो, मोर गाड़ी सामने में निकलथन हमन। ए दे मोर बाइक खड़े है, चाबी दे दे। इला, डालो ना। हमन पहुंच गए हन संगवारी हो धन से यहाँ फैंसी में। मानस बर डायपर लेथन अउ रुमाल। मानस के माँ लेथे रबर। हमन पहुंच गए हन संगवारी हो किराना दुकान। मानस बर लॉलीपॉप, कुरकुरे अउ मूंग दाल ले हन। मुनि चुआ रोड पहुंच गए हन संगवारी हो, देख सकत हो कतकी भीड़ हे तेला। बहुत भीड़ लगे है यार, देख सकत हो ट्रैफिक बहुत जाम है आज, बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, माहौल पूरा गरम है। त संगवारी हो मानस ला पाए हवं और दोनों झन जात हन संग मा। अब और पीछे साइड बहुत सारा आदमी आवत है, त चलथन यार हमन धीरे धीरे यार। त हमन ह पहुंच गए हन संगवारी हो बांध के पास मा। सकत हव आप मन ह बांध के नजारा ला। ये जैसे है बांध, लड़का मन ह सेल्फी लेथे, फोटो खींचथे। देख सकत हो संगवारी हो पूरा माहौल बहुत गजब है यार। सामने कोती बहुत सारा गाड़ी आवत है, देख सकत हो आप मन संगवारी हो। जल्द मुनि चुआ पहुंचने वाला हन संगवारी हो हमन ह। मानस ला मैं पाए हा, चुटू ला चुचरत हे वो। तो बने रहा यार वीडियो में। अउ बहुत सारा नजारा देखे भी मिलही आप सब झन ला। सामने साइड देख सकत हो संगवारी हो, बहुत सारा भीड़ लगे है। जय गुप्त गंगा, जय मुनि बाबा, यहाँ लिखा है सामने में। एती पुलिस लगे है और मैडम आघू जात होते धीरे धीरे। वो आगे कोती जाना है, गाड़ी आत हे तेती जाना है, ओते जात हे तेती सीधा जाना है संगवारी, मतलब आगे कोती। बहुत भीड़ है यार, देख सकत हो गाड़ी भी है लगे है, झूला भी लगे है, देख सकत हो संगवारी हो आप मन। आइसक्रीम, बहुत सारा गाड़ी खड़े है सामने में। मानस ला ओकर माँ पाए, आप मन ला दिखात हूँ पूरा नजारा ला। सामने साइड में बहुत भीड़ है संगवारी, देख सकत हो आप मन। देख सकत हो संगवारी, अरे देख सकत हो यार, यहाँ के जात है। और मैडम जात है सामने में। फाइनली संगवारी हो, हमन ह टीका लगा ले हन, देख सकत हो। भंडारा लगे संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ओए दे मोर मैडम बैठे हे। त संगवारी हो, मानस के माँ भंडारा में खाना खाथे संगवारी हो, त हमन मानस दोनों घूमत हन। त जय जोहार संगवारी हो, बने रहो यार वीडियो में। सामने ले दिखात हूँ नजारा कैसे हे तेला। देख सकत हो संगवारी हो, ऐसे है नजारा है। पूरा ऊपर तक भीड़ है संगवारी हो, देख सकत हो आप मन ह। ऐसे करत हो। यह मंदिर है संगवारी हो, यहाँ पूजा होत है। देख सकत हो संगवारी हो, बहुत भीड़ लगे है। आप मन भी आओ यार, सलिया में है वो तो मुनि चुआ। अगले साल आ संगवारी हो, अगले साल। हमन नीचे उतरत हन संगवारी हो, देख सकत हो कतकी भीड़ हे तेला। सुंदर सी कन्या दिखत हे। हमन जात हन संगवारी हो, मानस के माँ खाना खा डारे होही, पर कोती जात हन। हमन मुनि चुआ कोती जात हन संगवारी हो। संगवारी हो, हमन मुनि चुआ में पहुंच गए हन, देख सकत हव आप मन ह। मैं नीचे कोती जात हव संगवारी हो, बहुत भीड़ लगे हे, देख सकत हव आप मन ह। एक एक करके नीचे उतर के देख सकत हव संगवारी हो। फाइनली संगवारी हो, मुनि छुआ में उतर गए हूँ। वो पथरा में तीन बार पानी ले लेके हूँ संगवारी हो। कुआं ले बाहर निकलत हूँ, देख सकत हो संगवारी हो आप। ये साल बहुत ज्यादा भीड़ है संगवारी हो, देख सकत हो आप मन। एती देखा ना, एती देखा ना जी। ए, एती आओ। मानस फुग्गा नहूँ कहिके हाथ ला मारत हे। कते लेबो? लाओ। हाँ, ले, तीर भी लेना खोले। मानस खेलत हे फुग्गा के संग म। फुल एंजॉय करे हन संगवारी हो हमन ह। बहुत सारा भीड़ लगे हुए हे। तो जय जोहार संगवारी हो, मिलथन अब नेक्स्ट वीडियो में।